नमस्कार दर्शक बंधु फूड स्टोर चैनल को स्वागत। आज आम तैयारी करवा कोबी आलू बिलाती। चैनल रे नुआ अछंती तो सब्सक्राइब कर दियंतु। चलंतु वीडियो को स्टार्ट करवा। तेल दवा, तेल गरम होला पर्यंत छाड़ी दवा। तेल आमर गरम हो गला। एबे तेजपत्र गुटे दवा और पियाज कटा दवा। देखो पियाज आमर भल भाव नाली हो जाइए। एबे अदा रसुण पेस्ट देवा। हलदी गुंड दवा आधा चामच। गोटे चामच। का गुंड आधा चामच। मसला को भल भाव भाजी नवा। मसला भल भाव भाजी होगापाई अल्प टिके पानी दवा। देखो मसला आमर भल भाव भाजी हो जाइए। एबे बिलाती पकईवा। बिलाती सिझापाई अल्प टिके पानी दवा। स्वाद अनुजाई लुण दवा। देखो बिलाती भल भाव सिझी जाइए। एबे कटा होइथिबा कोबी आ आलू को पकईदवा।
देखंतु आमर आलू कोबी मसला रे भल भाव मिसी जाइए। एबे सिझिबा पाई पानी दबा। ढाकुणी को उठाई देखिबा आमर तरकारी सिझिछि कि नहीं। देखंतु आमर आलू बिलाती कोबी सिझी जाइछि। एबे उल्हेई दबा।